अॼु ही जेको मजमो आहे, ही जेके औरतूं आहिनि, ही जेके लेडीज़ आहिनि, जेके अम्माऊं आहिनि, ही जेके हिकु मौलवी जे ख़िलाफ़ु बीठियूं आहिनि। हिकु मौलवी जे ख़िलाफ़ु असीं अॼु मौजूदु आहियूं मातली शहर मंझि ऐं शहर जे चौक। ऐं हीउ जेको कैमरामैन करे ॾेखारियो त हीउ हिकु प्रेस क्लब आहे, हुन प्रेस क्लब जे साम्हूं असीं बीठा आहियूं। ऐं हिननि जो हिकिड़ो मुतालबो आहे त हिननि जो जेको छोकिरो हो सो अगवा थियो आहे दिलबर साईं जे मदरसे मां, ऐं उन्हनि जे मदरसे मां अगवा थियो आहे। हिननि सां ॻाल्हि ॿोल बि कंदासीं। दोस्तो, मौलवी मदरसनि में ऐं ॿियनि जो जेको इहो वाक़ियो जेको आहे सो अॼुकल्ह जो कोन्हे। इहो वाक़ियो तक़रीबन 1386 साल पहिरीं मुसलमान सां पहिरीं जॾहिं उहो बरबरियत कई हुई त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे बचड़नि खे उन्हनि बि माना मदरसे मौलवी हुआ, उन्हनि जेके आहिनि फतवाऊं जारी करे उन्हनि खे बग़ावत जो इल्ज़ाम ॾेई उन्हनि खे। अहिड़ो ई हिकिड़ो करबला जो वाक़ियो हिननि मुस्किन, हिननि मज़लूम, हिननि माण्हुनि जे घर में आहे। हिननि जी वालदा खां पुछूं था त हिन सां छा मसइलो आहे, घणा ॾींहं थी विया आहिनि तव्हांजो छोकिरो आयो कोन्हे, छा मसइलो आहे, छो हिते बीठा आहियो? कहिड़ो मौलवी? दिलबर असांजे फबाए वेठो आहे मुंहिंजो पुटु। दिलबर साईं? हा, दिलबर अखां जो मुला पढ़ायो इहो जो मिठनि इहे टई सिटनि जी सलाह आहे न, मुंहिंजो पुटु छॾनि नथा ॻाल्हि। अमां घणो टाइम थी वियो आहे? 5 महीनो ठहियो आहे। 5 महीनो? 5 महीने खां तक़रीबन तुंहिंजो पुटु घर कोन आयो? ना, घर कोन आयो। तो ही चवंदा त मौलवी जेको आहे सो पंहिंजे हिसाब में जेके छोकिरे खे फबायो वेठा आहिनि, या को सिस्टम आहे, जी वालदा हुई, जी अमड़ हुई, जेका हिननि ॻाल्हायो। हिन खां बाद अञा ॿी अदड़ी सां ॻाल्हाईंदासीं। अमां तव्हां छो बीठा आहियो, छा मसइलो आहे तव्हां? अदा असांजो छोकिरो गुम थी वियो आहे, 5 महीना थिया आहिनि, 5 महीनो पियो हले। अदा असांजी मिठनि छा दिलबर हिननि जे मदरसे मां गुम थियो। हिन माइटनि जो 7 साल त पढ़ंदो हो। पहिरीं तूं मञी न बना ते असां त पढ़ंदल कोन हो, पर हुननि चवनि पढ़ण छॾे 7 साल थिया हुआ। Oh